जय राम, जय राम, जय राम। तो आज हमने ऐसा जगह पर आई जो कि बहुत ही कम धर्म के प्रति प्रचार प्रसार हो और हो तो भी जागृति का थोड़ा सा कमी है। तो हम चाहब कि अपना परिचय और गांव का नाम लेते हुए कहे कि किस तरह से सोच बनलक कि आज चितरंजन उरांव के द्वारा सरना झंडा गाड़ी करे कर विचार अलग। तो अपना परिचय और अपना गांव का नाम बताते हुए बताओ, संदेश दे समाज को। हमारा नाम विदेशी उरांव, ग्राम राढ़ा। और हम बहुत दिन से मतलब सोचत भी रहे और मतलब हर समय घर में दुख परेशानी होत रहे, इसलिए हम सोचली कि मतलब हम इनकर जे सरना का रीति रिवाज से कर सा हम घर में झंडा गड़वा। तो सचमुच हमने कर झंडा गाड़ले से बहुत शक्ति मिलल। आज शक्ति के रूप में हर जगह प्रकट हो के हमने कर माँ दिखात हो कि कहा हो कि तो आओ इस रास्ता में, और ये रास्ता में आने के बाद में बहुत ही सुख शांति जे गड़ुआत हैं और जे पूरा पक्का विश्वास करके चला थे सेकर घर में बहुत ही अच्छा से मतलब परिवार में सुख शांति से रहता है। तो झंडा गड़वाए कर विचार कैसे अलग? विचार हमारे हरीश भाई के साथ में बातचीत कर ली, इकर से बहुत पहले से जान पहचान रहा, फिर यह बताला किस तरह कर कर तो घर में मतलब सुख शांति से रहबे करके। तो हम हरीश जी से भी कहबे कि तुम्हें संदेश दे कि तुम्हें एखन काफ़ी आदमी मन के प्रेरणा देवे लागल है, प्रेरित करे लागल है, तो के किस तरह से सोच विचार बनला कि इतना अच्छा ते काम कर लागल है? ये विचार अलग दुनिया के देखते गाँव गाँव में देख के, जैसे कि सब हमरे का समाज में सरना सरना समाज का तो आदमी हकबे करे, तो सरना समाज के छोड़ के कहाँ जाब, कौन धर्म में भटकाब। इसलिए हम समझली कि अपन धर्म के जगाना है, समाज के और ही जैसे जात है उस हिसाब से चलब। और सबसे तो तोके धन्यवाद देवे जहिला चितरंजन उरांव के, कहे के उकरे अगुवाई में हम उस रास्ता में चल लिए। और एखन ले हमरे कर बहुत यूट्यूब में देखे ले भी मिला थे, मतलब हमार डूमर टोली के आए के वो झंडा गड़ी करवा दिलक, सरना स्थल का निर्माण करवा दिलक। ओकर चलते हमरे एखन बहुत खुश हुई और खुश नसीब भी है। और ओकर चलते विदेशी के भी कहली कि थोड़ा सा हमार धर्म अगुआ के बोला थे तो के झंडा गड़ी करवा ली और घर कर पूरा शक्ति उक्ति ओकरे से तो करवा। इधर उधर भटकबे तो बहुत तरह का आजकल लोग लालच में आदमी डूब जाता है, बहुत तरह का भगत माती करवा के परेशान हो जाए। सबसे अच्छा आओ चितरंजन उरांव के बुला देते और हमारे भी साथ में रहा थे और भजन मंडली के साथ सारा दुख रोग दुख किनार हो तो सब विचार बना ली। तो सचमुच हम बहुत आदमी के कहे चाहब कि मतलब पूजा पाठ प्रार्थना करवाए में या झंडा गाड़ी करे में काफ़ी पैसा वैसा के बारे में सोचा ना, लेकिन ऐसा कुछ नहीं हो। एखन जहाँ भी हमने करवाती हो बहुत ही नॉर्मल, ठीक है ना, और बिल्कुल ही सबसे परेशान होने की जरूरत ना कहे। धर्म करे हमने करे निकल गए है तो हमने धर्म सबसे पहले हमने के और अपना जो समाज के पहचाने की ज़रूरत है। तो एखन हमने विदेशी उरांव कर घर में बढ़िया से अनादि प्रार्थना करब तो सब आँख के बंद कर लेवा और सरना माँ और धर्मेश से गोहराब और प्रार्थना करब कि आज राढ़ा कांके रांची में हमने अनादि प्रार्थना करके और प्रवचन करके और धरती कर पूजा करके हमने सरना माँ के जगह देवाब, सरना झंडा के जगह देवाब। और यहाँ से इस जगह से झंडा और डंडा दोनों से ही घर और परिवार सुख शांति और प्रेम से रहे, ऐसा हमने पूरा तन मन भाव विचार से हमने एखन अंतः दिल से अनादि प्रार्थना करके सरना माँ के हमने प्रार्थना करब और सुख शांति के लिए कहब। और सरना माँ के हम यही चाहब कि तो सरना माँ एखन उपस्थित हो जा हमने कर आगे और हमने कर प्रार्थना के सुनो और इकर घर में विदेशी उरांव कर घर में और रामपति उरांव के घर में सुख शांति से लबालब भर देवे, ऐसा हमने आशीर्वाद लेवा थे। चल धरती माँ के एक बार प्रणाम कर लो। जय सरना, जय सरना। सब खड़ा हुआ और अपना तन मन के एकदम बिल्कुल प्रार्थना में लगा खाओ और आँख बंद करके हमने के प्रार्थना करना हो ताकि इकर घर में सुख और शांति मिले। और तोहनी जे हियाँ आहक तोहनियों कर जिंदगी में तोहनियों कर घर और परिवार में धर्मेश का और सत्य कर जो आज प्राकृतिक कर जो यहाँ जो वातावरण हो, इस वातावरण कर भी खूबसूरत वातावरण हो, ऐसे जगह पर हमने के बढ़िया से जितना अनादि प्रेम से करब उतना ही ज़्यादा हमने के सुख शांति मिलता हो। थोड़ा थोड़ा इससे घुमा भी। जय सरना, जय सरना। सीधा में लाइन में। जय सरना। जय सरना। मुजुरुना मालिका नीनी बांगायो। जय धर्म, जय धर्म, हे सद्धर्मे, हे सद्धर्मे, हे आदिशक्ति, हे।